ஸ்ரீ குருபியுணுமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் தினமும் மாலையில் ஜபிக்க வேண்டிய மங்கள ஸ்லோகங்கள் தொகுப்பு பார்க்கலாம் பூஜை அறையில் தீபமேற்றி வைத்து விபூதி குங்குமம் எட்டுக்கொண்டு ஒரு தட்டில் விபூதியை சுவாமி படத்தின் முன் வைத்து இந்த ஸ்லோகங்களை மூன்று முறை பாராயணம் செய்து பிறகு அந்த விபூதியை உபயோகப்படுத்தினால் சக்கல மங்களமும் உண்டாகும் அவரவர் பிரச்சனைகள் கடன் நோய் காரிய தடைகள் ஆபத்துகள் வறுமை அகால மரணம் மனதில் உள்ள பயம் கோபம் கவலைகள் நீங்கி நிம்ம வாழ வழி செய்யும் அனைத்து ஸ்லோகங்களுமே பலன் தரும் ஸ்லோகங்கள் குழந்தைகள் முதல் பெரியவர் வரை சொல்ல எளிமையான சின்ன சின்ன ஸ்லோகங்கள் அனைவரும் சொல்லி பலன் பெறுவோம் மாலையில் ஜபிக்க வேண்டிய மங்கள ஸ்லோகங்கள் गुरुब्रह्मा गुरुविष्णुगुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः वालाम्बिकेश वैद्येश भवरोगहरिति च जपेन्नामत्रयं नित्यं महारोगनिवारणम् नित्यानदाननिरतं सच्चिदानन्दविग्रहं सर्वरोगहरं देवं सुब्रह्मण्यमुपस्महे पञ्चापकेश जप्ये च प्रणतार्तिहरिदि च जपेन्नामत्रयं नित्यं पुनर्जन्म न विद्यते रक्षपञ्च नदीनाथ दयासिन्धो महेश्वर अनाथनाथभक्तानाम् अभयप्रदशङ्कर सुमीनाक्षिसुन्दरीशौ भक्तकल्पमहीहृदौ दयोरनुग्रह यत्र तत्र शोको न विद्यते श्रीकण्ठपार्वतीनाथ तेजिनीपुरनायक आयुर्बलं श्रियं देहि हर मे पातकं हर गौरीवल्लभकामारे कालकूटविशासन मामुद्रापदम्बोधे त्रिपुरग्नान्तकान्तक गौरीपते नमस्तुव्यं गङ्गाचन्द्रकलादर अशेषक्लेशदुरितं हरा सुममशङ्कर महादेवं मकेशानं महासेन महासेनगुरुं वन्दे महाभयनिवारणं मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः कान्ताय कल्याणनिधये निदयीर्तिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं कौशलेन्द्राय महनीय गुणाब्दये सार्वभौमाय मङ्गलं कृष्णः करोतु कल्याणं कंसकुञ्जरी केसरी कालिन्दीजलकल्लोल कोलाहलकुतूहली श्रीरामचन्द्रशितपरिजातः समस्तकल्याणगुणाभिरामः सीतामुकाम्बोरुकचञ्चली को निरन्तरं मङ्गलमातनोतु काञ्चनाद्रिनिभाङ्गाय वाञ्चितार्थप्रदायिनी अञ्जनाभाग्यरूपाय भाग्यरूपाय मङ्गलम् पीताम्बरं करविराजितशङ्खचक्रं कौमोदकी सरसिजं करुणा राधासहायमतिसुन्दरमन्दहासम् राधासहायमतिसुन्दरमन्दहासं वातालये शमनिशं भावयामि ऋणरोगादिदारिद्र्यपापक्षुदपमृत्युवः भयशोकमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा अन्यथा शरणं नास्ति त्वमेव चरणं मम कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन कायेन वा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणा इति समर्पयामि यदक्षरपदभ्रष्टं मात्रा तु यद्भवेत्